गमावे। आजकल तो वक्ता अर कथा करण आळा यान का है। एक उदाहरण आवे, कोई एक कथा करण आळा हा, बे कथा करता, जणा एवड़ चराण आळो कोई गंवाळ, बो दोपहरां कांई पाणी पावण ने जातो लेलियां। बो नाडी हारे कोई कथा को फंक्शन। बे लेलियां नाडी में पाणी पीती जदे बो गंवाळियो कांई करतो, लकड़ी को हारो जेर बा कथा हुणतो। मांय केन जातो, बस बींकी लेलियां पाणी पीती, फालतू खोटी हुई जी, मोड़ो होवे। बो तो खाली बी कथा आळे पंडाल के बारले छेड़े ही ऊभो रेतो और हारो दियोड़ो लकड़ी को और हुणतो। बे लेलियां पाणी पी नाडी मूं पाछी आंती, जण बो भीर हुणतो करतो कांई केवे, बोले, महाराज कथा तो वाह वाही करे, पण एक मोटी कमी है। अबे कथा करण आळा महाराज विचार करियो रे, बात कांई है? एवड़ चराण आळे ने आपणी कमी की ठा है। यार हाल तो ठीक है, वो कमी की कोनी, जे कोई गांव वाळा ने बता दी नी तो आपणी पैड़ जाती रही। अबे कथा करण आळे टेंशन हुई, क्योंकि चरित्र श्याप है, खुद श्याप हां नी, तो लोग हमें धमकियां करते जो कीं टेंशन कोनी। ये दो छोरा लड़े जण कहे, थारे पापा ने कहूं, कीं गड़बड़ हुई जणे बो डर समझौतो करी। अब कीं गड़बड़ी कोनी, जण बोले, कही जी जार कांई कही। बो गंवाळ है जो दूजे दिन ओरूं आयो और बे लेलियां पाणी पिए, जण बो कथा हुणी हुण, अर भीर हुए जण कांई कहे कि कथा तो वाह वाही करे, पण एक मोटी कमी है। अब महाराज के 7 दिन आई कथा आई जो 6 दिन में टेंशन होगी धाप। महाराज की मौत आयगी, बा कमी है किसी, ने पूछां तो री। ओ तो ठीक है, हाल मामलो जचियोड़ो और लोग इज्जत देवे, जे ओ लोगां ने कह दी नी तो आपणी तो पैड़ जाती रही, गुजारो बंद हुई जी। हगळा कोनी हुवे, 99% है नी। फॉर्मेलिटी करण आळा और पाखंड फैलावण आळा ए ज्यादा हुवे। लोगां ने किसी मार्ग जोड़णो जके तो छुड़ा दिए, दूजोड़ो जोड़ दिए। आज या कथा करण आळो ही तो कही नी कि भाई देखो, माँ बाप के पगां नी लागे तो म्हारे ही नी लागणो। तो हुणण आळा ने चांदणो तो हुवे। सेल्फी तो कोनी जे फालतू मांय नी, नीचे बैठ बैठ गोडां ने। ई तो कही नी कि भाई म्हारे थे नी फल फ्रूट प्रसाद ले आओ, पहली माँ बाप ने फल फ्रूट खुआया तो हूँ खाऊं, नी कोनी खाऊं। मने भेंट दियो भी पहले थांके माँ बाप ने खर्चा ला दियो कोनी दियो तो ही मने दीजियो। तो अत्ती बातां खरी खरी कही जी, मत ही बे उधर जी। चांदणो तो हुवे, पण बे तो कहवे ही कोनी, मुंडे बांधा है और कह क्यों भेंट कम करावां और आना बंद हुई जी। और भक्ति के मायने हमेशा कुण राजी रहे, कुण नाराज हुई, और देख भक्ति कोनी हुवे। भक्ति सच्चाई हुवे, चाहे भले 99 में नाराज हुओ, चाहे 99 में राजी हुओ। क्योंकि राम जी तो सच्चाई बिना कोनी रीझे, भले चौपड़ी बातां हूँ तो रीझे कोनी। अब लास्ट दिन महाराज बे कथा करे जका देखियो, बोले, आज तो आपां ई गंवाळी लारे चाल र पूछो कि आपां में कमी कांई है। वो गंवाळी लास्ट दिन कथा हुण र भीर हुयो जण कियो, महाराज कथा तो वाह वाही करो, पण एक कमी है। लेलियां लारे कांकड़ में निकलियो, महाराज आपका कथा 2 बजे ही बंद कर दी, आरती कर दी, कियो आज तो पाठ पूरो होगो। हाँ, अब कर आरती, अर वो प्रसाद बांट, महाराज तो वो दे दाई आपको जल्दबाजी में भी गंवाळी लारे कांकड़ में भीर हुओ। अबे महाराज गया, गंवाळियो कांई मन खेलड़ी हेठ बैठो और बे लेलियां चरई। महाराज नु जावे जो एक उन्नी हो छोटो बो बच्चो, बी गळे के मायने टोकरी, टोकरी के माय वो भाटो हुवे जकी जगह हीरो लटकायो। अब वो हीरो लागे जे टन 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 बा टोकरी बोले। महाराज की बी टोकरी का नजर पड़ी, हीरे ने ओळख लियो। अब महाराज बा बात तो भूलगा, अर वो जीव हीरे कानी गी परो। बोले रे, बात तो और करें पूछ लिया, जीव उतारे जणा, पण ओ हीरो आज आपां इयां करां, डाणो है। ओ पागल ले गयो, उन्हीं के गळे के माय टोकरी में हीरो, लाख रुपया को हीरो है जो लटकायोड़ो है। पागल है, इने ठा कोनी जे इने कोई बता दियो नी कि वो हीरो है तो पछे आपां ने देवेलो कोनी। अर कोई दूजे पार की ठा पड़ गई तो टोकरी खोल बो ले जेलो, ओ हीरो गमी। जका को उद्देश्य, जका कोई भी धार्मिक आदमी, कथाकार, कोई भेष बणायोड़ा, कोई के घरां जावे, बी घर में हांजूणी चोखी देखे, हांतरो के ईंके तो रिपियां की घणी है। अर बो बीने डरा डरा के ढूक जी नी, ओ चढ़ावो कर नी, थारे नुकसान करी। बे हुया करे ढोंगी। वो गलत है। भाई आगले ने दियो तो राम जी दियो है। घणो रिपियो है तो बिना कह देणी जोईजे कि भाई तू थोड़ी 10 कुंटल गायां नी नांख दी, जीवां नांख दी। अब महाराज बो हीरो देखते ही मन में लालच आयगो। अर के गंवालियो देखियो और बो गंवालियो आवे हामो आर पगां लाग्यो, बापजी थे तो महाराज हो, थे तो लोगां ने त्यारण आला, हुदारण आला, थे अठे म्हारे लारे कांकड़ में ललटियांगन कियां आया? अबे महाराज है कांई पॉइंट बणावे। महाराज केवे, आऊं कांई, म्हारे बा सेवा करूं जणा टिकोरी बजाऊं नी, जकी टिंगर कोई लेगा। अब मैं सेवा क्यों करूं, बा टिकोरी गमगी म्हारे। अब कोई दूजा तीर्थां जाई, जणा बां कनूं कोई कनूं टिकोरी मंगाऊं। हाले तो कांई साधन घणो जो हर चीज मिले, पहली अत्ती मिलती कोनी। ए माळा, टिकोरियां, शंख, ए तीर्थां पर ही मिलता, गांवां में होरा मिलता कोनी। हाले तो घणा ही है। महाराज कियो कोई तीर्थां जाए जणा हूं बां कनूं टिकोरी मंगाऊं, म्हारे टाबर टिकोरी लेगा, अब सेवा रेवे अंडोली। सेवा करूं जणा कीं कीं बाजे नी जते। भाई, हुणीजे कोनी या ओपे कोनी। जको मैं कांई के ताणो एवड़े नी, ईं मांय बे टोकरियां बाजती टन टन, जणा मने याद आयगी। बोले टिकोरी नी हाथ आवे जते आपां इयां करां, कोई टोकरी ले लियां जको टिकोरी वाली जगह टोकरी बजावां। जो सेवा तो भगवान की हुवे ज्यूं चोखी। गंवालियो कियो बापजी, कहेंगे थे कहो तो हगले एवड़ की खोल दे दूंगी। भगवान की सेवा खातर तो हाजिर है, तन मन धन सब थारो, चाहे शीश गाड़ दियो म्हारो। महाराज कियो, नहीं, नहीं, मने आ हगली टोकरियां मांय नी, उन्याली टोकरी है नी, आ पसंद आई। क्यों बीं में हीरो लटकायोड़ो तो। गंवालिये ने ठा पड़गी, हां, झांसे में आयगो महाराज। गंवालियो के बापजी, टोकरी तो उन्याली दे दूं, पण म्हांके तो बडेरा केवता के कोई चीज को दान देवे नी, बीं पहली भोजन कराणो जरूरी है, नी बीं को फल कोनी मिले। तो थे शाम का घरां आ जाजो, हूं थाने भोजन करार पछे टोकरी देऊं। महाराज देखियो रे क्या करे, काल करे सो आज ही कर ले। आपां शाम का घरां जावां कोई दूजो खोल ली जणा, आयोड़ो माल क्यों छोड़ां? महाराज कह रे तो इयां कर, शाम का नहीं, म्हारे अबार निकलणो है, मोड़ो हुवे, कठे गांव जाणो है। अबार ही दे दी टोकरी। के थारे शाम को कांई करणो है, खाली दस्तूर करणो है, तो थारे फावरी में कोई दोपारी है जकी में टुकड़ो बच्योड़ो है जो लिया। हां। गंवालियो के बापजी, नी तो हूं अबार थाने शाम का घरां बुलातो ही कोनी, अबार ही काम हो जातो, पण हूं आज दोपारी घरां जाणी भूल गो। म्हारे कन तो कोई दोपारी, कोई बर्तन, कोई कीं कोनी। महाराज कह रे, तो इयां कर, कोई ललटियां को दूध ही लिया, होणो तो दस्तूर ही। गंवालियो के दूध तो मैं लियो, थाऊं पहली होच लियो, पण म्हां कन ठांव कोनी, बर्तन बिना काढूं के। अब महाराज के जणा बोले, थे कहो तो खाटू वालो जूतियो तो हाल 5-4 दिन पहली ल्यायोड़ो। ताजी काठी खालड़ी की जूती बणायोड़ी है। इम थे कहो तो एडी कानी, फाप कानी काढ लियूं थोड़ो। महाराज देखियो रे, लाख रुपया को हीरो है, मरां हां अठे कुण देखण आलो है? भूंडो तो देखे जण लागे। भाई, अठे कोई देखे देखो ने, क्यांको भूंडो लागे? आंख्यां मीच घूंट भर लिया। अब महाराज के तू है जे मैं लिया। महाराज के लोभ लागी वो हीरा आलो। आज को प्रसंग है, आजकल कांई है, खुद को मर्यादा, खुद की चरित्र या खुद को नेम तोड़ दियो लोभ खातर। हैं? लोभ के खातर यान का यान का महापुरुष हाब है, पण बी लोभ के कारण वो रस्तो चूक और बे भ्रष्ट हुआ। अब वो गंवालियो जूती लेर बहीर हुयो और के महाराज ने हेलो पाड़ियो, बापजी, दूध ल्याऊं कठूं, ललटियां तो बियायोड़ी कोनी कियो। महाराज कियो जणा? कियो देखो थे नाराज नी हो जणा एक बात, म्हारे एक ललटी है नी, आथण प्रभात बियाण आली। तो थे कहो तो बीं को वो कीस काढ लियो। हां, अब तो बात कोई 2, 4, 6 घंटा में बियावण आली है। अर बीं को थे कहो तो कीस काढ लियो, नी अपने शाम का घरां आ जाइए। महाराज कियो रे इन बेगी हुए तो बाद में। महाराज कियो तू बापू जी है नी थारे कन बो ही लिया तू। गंवालियो गयो जो वो जूती के मांय वो ब्यावता री ललटी को ल्यायो दूध काढ। ल्यार बा जूती की ओलियो महाराज। पण अपूठा फिर थोड़ो दस्तूर कर लियो। महाराज बा जूती लेर हीरे का ठोका बी लालच में आंधा हुआ। अर बा ज्यों ही जूती मुंडे कानी करी नी, जड़ से वो गंवालियो है जो ठोकर बी जूती ने हेटी पटकाई। बोले, हूं कहूं तो नी, एक मोटी कमी आई तो कमी है। हूं थाने चेक करे हो के थे मीठी बातां कहो जता जागा पर रहो हो के, हैं? भाई थांकी कहणी तो घणी चोखी है, पण रहणी कियान की है? मने डाउट हुगो। थांकी रहणी है जकी मने मिस्टेक लागी। जणा हूं कियो कि और तो हगळी बातां चोखी है, पण एक मोटी कमी है, और मोटी कमी है रहणी पर नी आ जणा आ हगळा हूं मोटी कमी है। कहणी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोय। अरे कहणी ज्यूं रहणी हुवे तो विष का ही अमृत हो। आपां कहवां जकी बात पर रह जावां नी, तो जहर को ही अमृत हुई जी। मीराबाई के जहर को अमृत बण्यो नी, क्यों बे कियोड़ी बात पर रिया जीवन भर। कर्माबाई, फूलाबाई, अमनाबाई, राणा, आप जो भी कियो नी जीवन में, बी बात पर कायम रिया, ई वास्ते आंका नाम अमर है। दुनिया भरम भूल बोराई, आत्म राम सकल घट व्यापक, जिनकी सुधि नहीं पाई। फेर फरमावे जन दरियाव, एक बड़ा अचंभा, कह्या न माने कोई, भेड़ पूछ कांई सागर लांघे, निसते डूबे सोई। दरियाव जी के अब तो कहवे नी तो माने कोनी कोई, ना जचे। क्यों? के दुनिया यां की होगी कि ललड़ी की पूंछ पकड़ समुद्र पार करणो चावे। अब ललड़ी वाली पूंछ पकड़ी हूं समुद्र कियां पार हुवे? ललड़ी पांच-चार पांवडा तो और तिरजे, हैं? पण समुद्र पार थोड़ी हुवे ललड़ी। समुद्र पार करणो है जणा तो नौका या नाव के मायने बैठणो पड़े। और नौका नाव कांई, आ सत्संग है। ये सत्संग रूपी नौका में कोई बैठी तो वो समुद्र पार उतर जाए, भवसागर उतर जाए। दुनिया भरम भूल बोराई, आत्म राम सकल घट व्यापक, जणा जिनकी सुधि नहीं पाई। बोलो राम जी महाराज की।